कैसे हो? कैसे? पूजा करके आ गे वो? हाँ। हैं? अच्छा, सुनत हस? काई? मोर करा फोन आ रहिस वो। ये देखे ना, मैं कहत हों, मोर करा फोन आ रहिस, मोर करा फोन आ रहिस। चुप! आई? काई आ? ओडिशा में बिहाव नहीं हो जी, संगवारी हो। बाबा, कैसे काई? ये बीमा वाली डौकी मन अब्बड़ जिद्दहीन होथे। ए, ओडिशा में बिहाव नहीं हो, वो बात कर देख ले। ये सुंदर तो घर के पास लोदरो नहीं तो। सुनत हस? काई? मोबाइल तो मोर करा रहिथे, वो तोर करा कैसे फोन आही? ये देखो, कुकरा बसत के बेरा हे भाई। हाँ। एक बाल्टी पानी ला धरे बही डहन जात रहे हों। हाँ। एक बाल्टी पानी धर के बही डहन जात रहे हों। टिरिंग, टिरिंग, टिरिंग। कुछ खा, कुछ, कुछ, कुछ। हेलो के, हेलो के हो, हेलो मम्मी की तान दाई, मोर लेटरिन कैंसर। अब दौड़ा तोर कर बताया था, मोला झगड़ा करता कंझट नहीं तो झंझट करके रख देता। सुनत हस? काई? तोर संग झगड़ा नहीं होय ना, मोर पेट के खाना नहीं पचे वो। काला पची वो, नहीं पचे तो निकला ते लोग, लोग ले। चुप रह। चांदवा नहीं तो। मैं तोला नहीं कहत हों रे, टेटकी कहिके। कोन टेटकी कहत हों? तोला। तोला नहीं कहत हों मैं। चिंगरी, चिंगरी। हाँ, तेहा नहीं हो भैंसा, भैंसा। चिंगरी बारा। सुनत हस? काई या? बढ़ा के। आई, काई या? अइसने प्यार मोहब्बत, हाँ। है ना? पूजा पाठ, घर द्वार। हाँ। इही में तो तोर फिदा रथों यार मैं ह। तो ये काय प्यार मोहब्बत रही, देखा तो एला। बूढ़ा काल में मोहब्बत करे के कोशिश करत हे। अरे वइसने नहीं कहत हों। ता? प्यार मोहब्बत के ना जवानी लागे ना बुढ़ापा लागे। हाँ, तो कैसे करे लागथे? मया ला तरानी झन भुला जो, झन भुला जो, मया ला तरानी झन भुला जो। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे, सब दिन हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। मैं नी सकों बढ़ाए बर अउ। काय ला? तोर कति जगह बाँचे बढ़ाए बर? चुप रह। सबो ला तो हाथी असन बढ़ा। अरे यार, ये मोर शरीर के पीछे क्यों पड़ी हुई है? काला बढ़ा के, बढ़ा के करत हे। मया ला सूरज संग चंदा, दिया संग बत्ती वो, मोर संग मन रमिया ले, सूरज संग चंदा, दिया संग बत्ती वो, मोर संग मन रमिया ले, जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे, सब दिन हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। समझ सकी? ये बता रहे हैं, गाना लगा था तो। हमर भतीजा। हाँ, हाँ। वो टूरा नौकर रे। हाँ, हाँ। कहाँ किसे बता दो। आई, वो बउला का था, चैन सिंह ला? हाँ। ओला मैं हा खेत डहर भेजे हंव। सुन ना। हाँ। विकास ह छुरा के स्टेशन में हावे। तब? है ना? हाँ। आथे वहाँ। हाँ। त ओला लाने जाना है। ऐसे कर, हाँ। ओला तो खेत डहर भेज दे, हाँ। हाँ। तै जा ओला लाए बर। ये तो ई, तेकरे सेती कहा ना फोन आ रहिस कहिके, कब विकास के तो फोन आ रहिस हे। हाँ, तो ऐसे कर ना, हाँ। तै जा ओला लेके आबे। मैं कहाँ जाहूँ लेगे बर नारी प्राणी हा दाई? अरे स्कूटी काबर लेगे, अरे चढ़ के नहीं तो। मेरे बनिहार के लिए बस हम राय वाले के बूढ़ा। यार, त ते नहीं जास? मैं नहीं जाऊँ। तो ऐसे कर। कैसे? ते मोर बर चाय बना, हाँ। मैं जात हों टूरा ला बला के लानहूँ। चाय बना। हाँ। त शक्कर है तो नहीं है डोकरा। त गुड़ के बना देना डोकरी। हाँ, तो दादा तो भात है गुड़ के बना देना। नहीं है, नहीं, गुड़ घर नहीं। त तोर दाई घर के बना। कहीं नहीं है, कहीं नहीं है, कहीं। चाय पाती घलो नहीं है। ए शांति। हाँ? अब्बड़ जोर से मुड़ पिराथे गो, समझ ना यार। त चाय पत्ती ह नी हे। हाँ। तेकर ले बेसरम पत्ती के बना। चुप रे। ओला पी के मरहूँ त 300 झोंकहूँ कहत हों। ये दाई, उसने काबर गोठियाथस वो मोर कादर खां। वाह रे मोर हेमा मालिनी। उसने भी गोठिया के ना, मोला बने नहीं लागे दाई। अच्छा ठीक है, हाँ। मेट्रो वाला बला के लानते हैं। ये जल्दी आबे हैं। हाँ। ये मैं जाके बना दूँ। हाँ, हाँ। टाटा। टाटा। बाय। टाटा। टाटा। ए शांति, जियो नहीं हो मेरा नहीं, मर जाऊं साथी रे, आशा विश्वास रख नहीं। जियो नहीं हो मेरा नहीं, मर जाऊं साथी रे, आशा विश्वास रख नहीं। जिंदगी भर हंसावत रहिबो, कभू झन रोवाबो, सबो दिन हंसावत रहिबो, कभू झन रोवाबो। चैन, ए टूरा कतेक खार में चल दिस कहिथंव। चैन सिंह। हाय, बब्बा रे पसीना। अतेक ठंडा में कमा कमा पसीना में लहर लहर हो जात हे। ये बाबा रे। बाबा रे, सब पसीना निथर जात हे। हाय। एक लोटा हो गया, ओतका में तो धोवा जाही। सुनो, गुटखा खाओ, इनाम पाओ। गुटखा खाने वालों के लिए इनामी योजना। पहला इनाम कैंसर, दूसरा इनाम गले हुए गाल, तीसरा इनाम छोटा मुंह, चौथा इनाम जवानी में बुढ़ापा, पांचवा इनाम कफ खांसी, छठवां इनाम गुर्दा खराब, सातवां इनाम राम नाम सत्य। फारम मिले के पता पान दुकान, इनाम मिले के जगह शमशान घाट, मुख्य अतिथि यमराज। तो अति शीघ्र योजना का लाभ उठाएं और गुटखा के साथ में कमजोरी मुफ्त पाएं। जगह जगह ये प्रदर्शन करत हों मैं हा, ताकि आदमी मन गुटखा खाएं कहिके और इनाम पाएं कहिके। लेकिन कइसे पाए के रे भैया, अतका बड़ मोर नौकरी लगे हे, तले मोला टूरी मन नी भाए। कोने कथे लेड़गा हे रे, कोने कथे कोचिया हे रे। मोर दिमाग खराब हो गे। ओकर सेती मैं किरिया खाए हों, मैं टूरी मन ला बिहा होच नहीं। सेकंड हैंड उठाऊं। हाँ, लोग लइका वाली। वो बइठे रथे ना, कई झन के बिगड़ जाए रथे। अब तो अतका कमात हों जी, देख के खुश होही, मोर बर यही कहिके। ओमे फायदा भी हे भैया, खर्चा भी नहीं होय, मोर परिवार भी शुरू हो जाही। हाँ, लेकिन भाई, मैं कमिया आदमी हूँ। हमर घर में ना, हमर ददा हवे एकदम ईमानदार, स्वतंत्र आदमी, चार झन के देखने वाला। लेकिन काय करबे, बेचारा ह आधा सीसी आदमी हे, ओकर सेती मैं कमाथों। अब एक खेत हो गिस, मोला दूसरे खेत में जाना। मोरे संग चलो रे, मोरे संग। चैन सिंह। जय गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता रे। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा बे। चुप। अब चुप बे कथस। एक झापड़ बहुत दांत टूट जाही। का बा मार के? बेटा, ये हमर राष्ट्र के धरोहर हे, हमर राष्ट्र के राष्ट्रीय गीत हे, जेला एकदम आन बान और शान के साथ हिंदुस्तानी मन गाथे, जाने? ये आता तो मैं टीवी में देखे हों दादा। हाँ। अब स्कूल तो गए नहीं। त ते का बे रे लगाथस, मोला कथस बे? त नहीं सिखो दे बे। वाह। वइसे नहीं कहे बेटा। तो सिखोबे कथों गा। हाँ, सिखोहूँ जी। सुन ना दादा, हाँ। ये घर ला छोड़ के काबर आगे गा? हाँ। हाँ। एकदम इमरजेंसी काम आ गे हे। मैं तोला लिए बर आए हूँ बेटा। काला नहीं छोड़बे दादा। काबर? काबर कथा? गुरु बिना ज्ञान के। ज्ञान के। घर बिना सियान के। सियान के। तलवार बिना म्यान के। सही बात है बेटा। नंगरा ए। बस। दादा। हाँ, सही बात है जी। है नहीं? बिना सियान के घर ह बेकार हे गा। अच्छा सुन, अरे आज ऐसे इमरजेंसी काम आन पड़े हे ना, तोला काम बूता छोड़ा के बुलाए ला आए हूँ मैं। या? हाँ। तो चल। चल जाओ बेटा, चल। या दादा। एतना, एतना। अब बोल। एक ठन मोला बात याद आगे, रतिहा सपना आए। काय सपना हे? तोला प्रश्न पूछत हूँ कि। अरे पूछ यार। का बात हे, पढ़े लिखे गेजवा आदमी। चुप है। गेजवा नहीं कहा है, ग्रेजुएट कथे। या। पढ़े लिखे ग्रेजुएट कथे, ग्रेजुएट। अच्छा, ग्रेजुएट। हाँ, ग्रेजुएट। तो बता। हाँ, ले बता। ऐसे कौन से जीव हे, हाँ, जे ह दूध देथे अउ अंडा देथे? चुप है। कुछ भी पूछ देथो यार तुम। चल भाई, फालतू फालतू प्रश्न पूछ। वाह, नहीं जानो, नहीं कहा सोना। ए, जे ह दूध देथे ना, हाँ, वो अंडा नहीं दे। अउ जे अंडा देथे ना, वो दूध नहीं दे। सीधी सी बात है। चल बेटा। फेल हो गे लइका ते आंगनबाड़ी में। वाह। मोर बरी आलू फोकट हो गे। कैसे बे? देथे, दूध देथे। नहीं दे जी। देथे जी। कौन ह देथे रे? बताओ। बता दो। दुकान वाला। या। ए, काय? का, ऐसने कारण काय हो गया था? सुनो तो बेटा, अपन के हम जोनी हम उम्र रथे ना, तेला ऐसने करे जाथे, समझे? अच्छा। अउ अपन के बाप असन ला उसने करबे बे? नहीं करो, नहीं करो। चल। चल। या, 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 या। या। कैसे? पोहाती रतिहा फेर सपना आए। काय रे? एक ठन बताना। हाँ, चल बता। कौन से जीव हे ना दिन के सुते ना रात के? एकर बाद में पूछस। हाँ, ये लास्ट प्रश्न हे। काय के हे? ये में ते हे ना नंबर पा जाबे। हाँ, ले बता। कौन जीव हे ना दिन के सुते ना रात के? चुप है। दुनिया में, संसार में ऐसे कोई जीव नहीं है, नी सुतही तो मर जही ओहा। चल बे, फालतू फालतू पूछत हे। फेल। वाह। ते पहली क्लास में प्राइमरी स्कूल में घलो फेल हो गे। कैसे रे? तो मैं मर जाऊँ। अरे, सबो जीव ह सुतथे जी। नहीं सुते जी। वाह। कौन ह नहीं सुते? कौन ह नहीं सुते बे? चांटी। या। हाँ, हाँ, हाँ। अरे, आदत के लाचारी उसने। अपन के दादा। एक बात बताओ, हाँ। अपन संगवारी ला ऐसे करथे जी। हाँ, अपन दादा ला ऐसे नहीं करे जी। वाह। अपन दादा ला उसने नहीं करे जी। तोर से नहीं सको मालिक। चल, तोर मम्मी ला चिल्ला। चल नौकर। तो मालिक का बकता? तोर माँ ला बला। मोर माँ कौन हरे गा? तोर मम्मी बे। वो कौन मोर मम्मी हे गा? तोर दाई रे। अच्छा, मोर दाई। अउ लगा। हाँ। मोर दाई ह तोर का हे? वाह। मोर घरवाली हे जी। हे? ता? ता काकर डौकी हे गा? बे! साले मोरे डौकी हे बे। तोरे अच्छे। हाँ। घरवाली घलो तो। हाँ। तोला फूल पोसाए हे। वाह, कैसे? सब अच्छा तोरे। बेटा, हाँ। नारी के अनेकों नाव हे, अनेकों रूप हे। हाँ, हाँ। समझे? सही बात हे गा। बला बेटा तोर मम्मी ला। बला बेटा तोर दाई ला। तोर माँ ल बला बे। बलात हूँ गा। दाई। वाह, मैं ह तोर दाई। तो तोला बलात हूँ। अंदर के भीतर। ये देखो, ये देखो, ये देखो। काय बेटा, काय, काय धरे, पाय ला पिला बेटा, ये दादा, हाँ, फर गे रे, मोर लइका हा गाँव की। ये दाई कैसे करथा गा? या, इधर हे का हो? का? ए बाबा, ए रहा हवे कहा थो कोटना। हाँ बेटा। ठीक है, तो थोथना। वाह। पोंछ ले दाई, पोंछ ले। पोंछ ले दाई, पोंछ ले करत। अउ का बोला है वो, मैं मस्त कमात रहे हूँ। आई तोला गा? हाँ। ये दाई विकास आथे। विकास का? तेला लेगे बर तो बुलाए हे दाई। कोते विकास ला कथो? ये ले आथे तहाँ पता ही। कहाँ गए वो? या, आइस। अच्छा सुनो, तुमन ला मैं आज सरप्राइज देत हूँ। आई? काय सरफांसी हो? कौन जानता है? चुप रह। सरफांसी नहीं बेटा, सरप्राइज यानी कि कहाँ कहाँ साले अनपढ़ गंवार मन सन मोर पारी पर जाथे। सरप्राइज का तुमन ला एक झन ऐसे आदमी से मिलात हों, देख के खुश हो जाओ तुमन। अरे, आई? हाँ। कोन हे वो? कौन? अरे चलो आँखी बंद करो। आँखी बंद कर, आँखी ला। अब्बड़ धुरिया में हे। अल्लाह के बे वो। अरे। मालती। चेड़ गे रहेंव। तो दादा के ऊपर नी चेड़बे तो काकर ऊपर चेड़बे? चुप। ए, दूसरे महतारी के उसने बेटा। तो मैं तो का जानथंव एला सीढ़िया हे कहिके चेड़। अबे सीढ़िया। काबर चिल्लाए बे? वाह, कतका घाव ले केहेंव तोला घर ला बंधवा डार दादा। ये दाई। त काबर बंधवाहूं जी? हाँ? का होगे बेटा? परेतिन पेल दिस दाई। ये बाबा। त वो चुंदी ला छरियाय रहिसे। हाँ, हाँ। झम ले दिखिस अउ सम ले गुठा। ये दाई, घर ला बंधवा डार। चुप। ओ परेतिन नी होय। त काय? एला परेतिन कहाथे रे बेटा, घर में घुघुआ खुसरे हे। हैं? भाटो। एकदम जोर से खुश रहो, मस्त रहो। अब कइसे रे मिस कॉल नी मार देते, मैं स्टेशन में ही तोला ले बर आ जाए रहतेंव। कुर्सी हो जा, पेटवा नहीं तो। लइका घर में आय नहीं हे, मुहाटी चला गोछा, एकन। ए! एकन खुसरन तो दे रे। कइसे आदमी हस रे? कइसे? साली। हाँ। आधा घरवाली। चुप है। उसने नहीं कहा तुम्हें। कइसे कहा यार? मोर साली हे। हाँ। ओकर से थोड़ा प्रेम से मैं बात घलो नहीं कर सकंव रे। गोठियाबे वो, गोठियाबे, काबर नहीं गोठियाबे? एकन घर में खुसरन तो दे रे भाई, ना। अइसे? हाँ, खइबा दे दे, गोठियाबे। आइए ना। त मैं हा काय करंव? वाह, दई वो। काय? एला मैं पहली बार देखे हंव, कोन हे वो? एला कथस बेटा? हाँ। अरे। का छुए तेरे बानी? वाह, वाह। ते मोला डाउट करथस का रे? डाउट नहीं करंव, शक करथंव। चल। एला काय कथस रे? बोला। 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 हाँ। पापा। हाँ, हाँ। मोला काय कथस? पापा। अब एला? पापी। वाह। काय कबे? दाई, दाई। दाई नहीं कबे दाई। हाँ। मेरे को मम्मी बोलना बेटा, मम्मी रे। मामी कहूँ? मम्मी। अच्छा, हाँ। त माँ के बहिनी काय कबे रे? डेढ़सास। डेढ़सास नहीं कहूँ तो काय कहूँ? अरे बेटा, वइसने नहीं कहे रे। माँ के बहिनी ला मौसी कथे। काय? मौसी। मौसी कहूँ? हाँ। तो उसने मैं कहाँ पोसाही बई हा? बे! ते कइसे पोसाय वाला कहा? वो पाँव परे लागी। ता कइसे? पाँव पर कर, माफी मांग। I am sorry मौसी कह। ले, पाँव परत हंव मौसी। ए टूरा, ये हमर गोड़े रे। कनिहा जनात हे मौसी। चल। अब्बड़ दिन में देखे हंव तोला, कभू नहीं आस, आज कइसे अचानक आ गे? हाँ रे मालती, एकदम अचानक, बिना फोन हो अचानक पहुंच गे भाई। ए, मोला ना भाटो, एकर मौसा मारिस हे गा। कोन मारिस? ए, तोर मौसा मारिस हे रे। कतका जान मारिस? ए, रोज सांझ सांझ के मारथे वा। त एक टाइम के ला नहीं सही बे। या। नहीं, रोज दिन सांझ सांझ के दारू पी के आथे रे बेटा। अउ रोज दिन मारथे तो कतका दिन के ला सही? बने करे रे बहिनी, हमर घर में आए तो, हैं? बने करे बहिनी, हमर का बाप पे जाही, डोकरा के बाप पे जाही। राखहूं, मैं राखहूं तोला ए घर में। उसने राखे वाला नहीं हे, हमर घर में रही ही कहा। हाँ, हमर घर में तो रही, कहाँ जाही बोली? जो होही देखा जाही साले ला। हाँ। कितना खर्चा लागी रे? हाँ? दू ठे एंड्रॉइड मोबाइल ले दो। उसने आवाज दे, हाँ। दू ठन राखे के लिए। मोबाइल ला कहा? मोबाइल नहीं, मैं अरे, धंधा कहा था। तुम लोग उल्टा पुल्टा समझते हो यार। ये कैसे कर? ऊपर फ्लोर में ए रही। हाँ, बा। तरी में मैं अउ तोर मम्मी रबो। अउ दोनों झन के बीच में मैं रहूं। चुप बे। त नहीं, एकर बात ला तें समझा था कि नहीं समझा था? अच्छा, बीच वाला कमरा में रहो। हाँ। हाँ, हाँ, ठीक है बेटा। अरे, बाते बात में भुला जाथन। काला हो? हमर गुड्डू अवइया हे बेटा। हैं? हाँ। तो मैं कहा तो। कैसे? तभे ये दारी दादा के यहाँ बड़े हो गए। अबे, साले तेरा गुड्डू हो बे। हैं? वाह, अब हे करके। उसने नहीं बेटा, वाह। वाह। अरे, हमर विकास। अरे, वो नान ना रहा। हाँ। तब हमन खेलन तो। हाँ, हाँ, हाँ। हमर विकास अवइया हे। हाँ। आज 10 साल हो गए रायपुर शहर में पढ़त रहिसे। हाँ। अउ आज छुरा में अइसे। अइसे। त ओला तोर से मिलाना हे, तोर मौसी से मिलाना हे, हाँ। तोर माँ भी 10 साल हो गए नहीं देखे हे। हाँ। त ओला लाने बर ते जाबे। हाँ दादा, हाँ। है ना? मोला किहिस तो फोन करके, हमर छुटकू ला भेजबे किहिस। नहीं, मैं जाहूँ दादा। है ना? हाँ। त तुमन ह कइसे करहू? का कइसे करबो? मैं अउ मालती बाजार ला जाथन, है ना? हाँ। त तुमन बाजार जात हो? त? त हो, ये आए बार घर में रह ले, कटा जाबे नोनी। हाँ, एक आध दू ठो कपड़ा लत्ता कहीं कुछ ले दो। हाँ, काय? ना पार्लर हो या? कहाँ गई? पार्लर वो। हमार घर नहीं खाना नोनी, बॉयलर वायलर। चुप रह। Parlour, beauty parlour. त जुहा हो गए हे त मैं हानि कर दूं रे। पार्लर कलर रहो दीदी। ओ, कलर करा दे का बेटा? मटमठी माने ना। दे दई। अच्छा, ते ये बता, हैं? तोर बर कहीं लानहूं का? अबड़ दिन में पूछा था, महूं ला शौक लाग गे, दई जाता गौ। अरे, तू चुप हो लेगी ना, वो मैं ला दूंगा, समझी? हाँ, हम जब खानो का, इतना ऐसा नहीं गोठा डोकरा हो। प्यार से पूछा तो बता, का लानहूं? मोर बर एक पेटा चीनी ला लान देबे। काय? अबड़ दिन के पहिरे शौक लागत हे डोकरा। मोर बर एक ठन नाइटी लान देबे, नाइटी। साले, सरी जवानी हा चले गे। यहाँ बुढ़ापा ते नाइटी पहिरबे रे। त हमला पहिरे के शौक लागत हे, काय से करबो दाई? दाई वो। काय गा? नाइटी, नाइटी कथो का? जानत बेटा, गर्मी दिन में पहिरथे तो रे एक के ठा रथे। अच्छा, वो हेल्ला वाला। हेल्ला वाला करत। मोर बर कोई कहीं नहीं आनो। ए चैन। हाँ? त मोला बता बेटा, मैं लान दूं रे। सही मौसी? हाँ। त 80 नंबर के एक ठन चड्डी आन दे। तोला ना मार परही चैन कुमार। का बा? नहीं, मैं कथों तोला, दई बाप करा उसने उसने गोठ ला गोठियाथे रे। वाह। हाँ? आठ दिन हो गए बिन चड्डी के चलत हंव। ये दई। मैं मर जाऊं जाड़ में। त स्वेटर मंगा लेना का? नहीं, नहीं। मैं तो बस्ती में जा चिल्ला। अरे, नहीं, नहीं, लान देबो रे भाई, लान देबो। हाँ। अरे, लान दो का होही? हाँ। हाँ। चल जाबो माँ। हाँ। अब जल्दी आ। हाँ, हाँ। दाई मोला बासी दे। ले चल बेटा, खाने भी का। चल मालती जाबो। अच्छा सुन ना, इहाँ नहीं छुरा हे ना, कैसे? अब्बड़ धुरिया हे समझे? हाँ। जात जात बोरिया जाबो दूनों झन। एक आध ठो गाना सुना ले यार। सुन ना भाटो। काय? काय सुना ना गा? सारी अउ भाटो, ये रिश्ता हा कतका अनमोल हे जानथस? ये तो ममता चंद्राकर बड़े बड़े कार्यक्रम मन में नाचे ल जात रहिस का? छोड़ दे गा, जात रहो पहले। तन्ने ने एक आध ठो सुना यार, मजा। भाटो। मैं? हाँ। तो फिर आज भी? सुन ना ता। हाँ? अच्छा वाला सुनाबे। हाँ, मैं जानत हूँ, अच्छा वाला ला। अरे पांड ला खवा के तैं मुँह ला रचाई। बने ही गाना। अच्छा, अच्छा। का मोहनी डाल के नजर बचाई, का मोहनी डाल के नजर बचाई। मैं मोटरसाइकिल निकाला दूं, ते मेर खड़े रही। हाँ। का मोहनी डाल के नजर बचाई, का मोहनी डाल के नजर बचाई। ए टूरा! ये काय करत हे? टूरा झपा जा, देखना दीदी। त तुमन नहीं गे हो रे, अभी रे? अरे मोटरसाइकिल निकाला था। ओ, मोटरसाइकिल के निकले के मारे लिपे रहे, तेला खून खूंदा कर देथा। ले आ, चल। जा, जल्दी भेड़ लगा नहीं तो। चल ना मानो, जल्दी कर। चल, चल। कत्था चूना सबके सुपारी। सुन, सुन, तोला कहा ब्यूटी पार्लर जाना है ना? हाँ। ते ब्यूटी पार्लर जा, अब मैं कपड़ा दुकान तरफ जात हूँ। हाँ। अउ तेरे साग सब्जी लेती हूँ। हाँ। हैं? जल्दी आ बे। अरे तड़पत जिवरा ला, तैं काबर तरसाए। ओ my, मस्त लागिस दई पताल चटनी हा। दई वो, तोर कान फूट गे का वो? हमर घर का ठीक नहीं होता है, हमर दई मर गे। कोन मर गे रे? हमर दाई हे वो, मोला जनम करिस ते नइ मर गे। हाँ। हाँ, ओकर जाने सुता तो हे का? तोला बासी ला दे बेटा। अब एक नींद लागिस रे तो सुध भुला गे रे। अब जात हूँ कोचई मन ला खनहूँ। काबर रे? तो काय बुता करहूँ? नहीं, तो दादा काय किहिस हे बेटा? काय किहिस? अरे हाँ, भैया लाने जाना है। हाँ। हाँ, हाँ। त जा, मोर चाबी ला धर ले अउ जा। तोर चाबी में के झन चेपबो? आई, मोर चाबी। उसने चेपे के हो रे तो संसार में चाबी में चेपती। तो कैसे मोला चाबी देथा? चाबी ला धर ले बेटा, अब मोर गाड़ी ला चालू कर लेबे, अउ जा गा। तोर स्कूटी ला? हाँ। हाँ, ओकर आदत ह खराब हे, तोला नहीं पता है। ये दाई कैसे गा? ओकर आदत बिगड़ गे हे दाई। आई काबर गा? या, वो दिन गाँव में लेके गे रहे हूँ। हाँ। मैं बैठे हूँ, जात हूँ गली गली। हाँ बेटा। वो सरपंच घर के टेटा ला देखिस तहाने पेल दिस। मैं बैठे छूँ। ये दाई। नहीं लेगों ओला। मैं हा चलाए जानों, नहीं जानों कहिके नहीं कहा। ते तो जानथा। ते तो जानथा। मैं मोर गाड़ी में जाहूँ। तोर कहाँ के गाड़ी तक? हाँ, अउ मोर टांगा में। तोर टांगा? काय टांगा का? हैं? एला काय कथे? टांग। अब वैसे करबे तो। टांग। हाँ। हत रे हरामी नहीं तो। त रेंगत जाहूँ कहिके नहीं कथे बेटा। हाँ। त ते हा रेंगत जात हा। हाँ। तब देरी हो जाही ता। नहीं हो जाही, मैं तो जल्दी आ जाहूँ। जल्दी आबे हैं? अब्बड़ धुर्रा जात हा रे बेटा, आज चुमा ले दूँ, हाँ? आ। ये सुन ना दाई। गाड़ी बता रहे हो सब काम ला काय? मुआ, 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 मुआ। तोला मोर बिना कहीं छरी मत तोर बिना। हाँ, हाँ, हाँ। जा। ले जा। जल्दी आ बे। हाँ, रोटी रांध रहे बे। अरे वाह यार, भैया आथे अतका दिन में। बचपना के संगवारी हे, लेकिन पहली बार आए हूँ घर ले। नवा प्लेटफॉर्म का रे हा, कभू नहीं आ रहे हम, पोस्टर कति कर टंगा। अच्छा, ये दे पोस्टर टंगा हे। ठीक। हैं? काय उर्दू में धुन काय कथे? हाँ, पा में आ के मात्रा चो। आ के मात्रा चो। ता में बड़ी ई के मात्रा पू। बड़ी के मात्रा पू। बाप रे। परसदा प्लेटफॉर्म जंक्शन। अरे नवा प्लेटफॉर्म हे भाई, लेकिन ये तन पचरी, ये तन पचरी, ये तन पचरी। अब तीन पचरी हे, एको ठा में तो नहा यही रेलगाड़ी हा। ई करा खड़े रहो, बीच में। गाड़ी आगे भाई, गाड़ी आगे, आगे। हे, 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 हे। सोचेंगे तुझे प्यार करेगी नहीं, ये दिल बेकरार करेगी। आँखों में छुपाया तुझको, यादों में बसाया तुझको, आँखों में छुपाया तुझको, यादों में बसाया तुझको, मिलो में तू जानम कहीं ना कहीं। सोचेंगे तुझे प्यार करेगी नहीं। कौन है जो तू हमारे मंसूबा को नाकाम कर हमसे टकराने की जुर्रत की? आज तक आसमान के परिंदे भी हमारी इजाजत के बगैर पर नहीं मारा और तू जमीन पे रेंगने वाला नानी कीड़ा हमसे टकराना चाहता है साले। चिटिंग, चिटिंग, चिटिंग। अबे ओए, who are you? आए? Who are you? To the headmaster, Government Middle School, Mangrapali. Respectfully, I beg to say that in some inform you are. See, that to the serial number 2 come to school. I request, I am ताना छेदा। समझे बेटा? काना छेदा? साले इंग्लिश नहीं जानथे का तो बेटा। अबे पागल, इतना बड़े इंसान रास्ता में चल तो दिखाई नहीं देथे का? वाह, अरे भाई, धीरे गोठियाथन, ठीक है? प्यार से, झगड़ा लड़ाई में बात नहीं बने। एक ठन रास्ता है, दोनों झन आना जाना है। तोर आँखी खैर नहीं दिखी, तो नहीं दिखी। मोर काबर नहीं दिखी बे? काबर नहीं दिखी बे? अबे अंधरा। साले अंधरा देस, अपन आप ला हीरो समझाथा। एती आथा, ओती आथा, धमक धमक आता हाथी, धमक धमक जाता हाथी। कितने केले खाता हाथी, यहाँ तो नहीं बताता हाथी रे। अबे मोला कंफ्यूज मत कर। छोटे से हस, कुछ ज्यादा नहीं बोलत हस। ए, अपन गांव में कुकुर घलो शेर होथे। मतलब ते कुत्ता हस? हाँ, तोर बने बने मांस ला खाहूं। साले, दिमाग खराब मत कर, पंगा नहीं लेने का, नंगा कर दूंगा। ओए, हेलो। ओए, कौन है पता है? कौन है बे? बेटा, ये गांव के मुखिया का लड़का हूँ मैं। अच्छा, ये गांव के कुतिया के लड़का। ए, मुखिया के बोले। अच्छा, साले राजनीति करे के चक्कर में हस मुखिया के लड़का। मैं कौन हूँ, तोला पता नहीं है? कौन है? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के समधी। काकर समधी? नरेंद्र मोदी के समधी बे। अबे पागल, वो अभी तक शादी नहीं हुए, समझे? ऐसा तो मोर बेटी ला नहीं देत हूँ, समझे? कंफ्यूज मत कर, बोलो, समझे ना? काय करबे बे? यहाँ से जाना है तो जा। काय करबे? बेटा, इतना मारूँ, इतना मारूँ ना कि वॉशिंग मशीन में डाल के तो अगर धो भी दूँ, तो 8 दिन में सुखावे, समझे? अच्छा, ते धोथा? साले धोबी के टूरा। अबे भाई, हमर गोदरी चंद्रा धो दे दी। अबे तेरी तो। ये पौवा धोहूँ बे। यहाँ से जाना है तो जा। नहीं तो इतना मारूँ कि भाटा भरता बजा बता दे। ए साले, वो धमकी नहीं देने का। अकेला नहीं हूँ, मोर भैया भी है। ओए, हेलो। हाँ, बोलो। तो भैया और तोला, बेटा, ऐसे जगह गायब करूंगा कि Google.com भी खोज नहीं पाही, समझे? अबे साले, गायब करइया ते का टोनहा? गायब कर देबे हमन ला, जादू मंतर जानथा। साले मोर भैया एक नंबर के हीरो है, ओला देखबे तोर हवा खुल जाही। अच्छा बेटा। हाँ, ना सुनबे तो ना तोर कपड़ा लत्ता बिगड़ जाही। ओए, हेलो। हेलो, बोलो। मैं भी तो देखो तो भैया का नाम है। ए? बोल तो पहले। मोर भैया के नाम? अरे, मोर भैया के नाम तो देश के विकास, मोर भैया के नाम विकास। समझे? हेर तो का बे? साले मोर भैया के नाम सुने तो हाँ ओराम के। हेरे बर नहीं बोलते, समझे? हाँ, तो कैसे ऐसा हो गए बे? भैया के नाम सुने। अबे पागल। हैं? बेटा, जेला ले बर आए हस, ओकरे नाम दादागिरी करतिस। हैं? मतलब विकास ते यार? अरे बाप रे, बइहा। मैं बइहा हूँ बे? बइहा की पारा का भैया। ए भैया, मैं तोला चिन्हे चिन्ह सके कि कसम से यार। कैसे? काला भले चिन्हूँ भैया, ते तो एकदम चेंज हो गया। कैसे चेंज हो गया? पूरा बदल गया। कैसे बता बे? वाह, पहली छोटे रहे त एकदम लुड़ू रहे। ला में छोटू ऊ के मात्रा लू, रा में बड़ू ऊ के मात्रा रू, लू, रू। सिंगल हड्डी। अब तो एकदम बॉडी वॉडी बना डारे हा। जानत हो ना, शहर में मेन फोर्स खात होबे। अबे तीन तो। त तो बॉडी बने। बेटा, जेला नहीं जानस तेला मत बोल। नहीं जानों। काला खाथे तेला? अबे खाते पीते घर के हो रे पागल। नहीं तो एकदम मोटा गया कहा तो भैया, संभाल ले। ओ, बढ़िया भैया जी, मोर सुरता करस नहीं। तोला? हाँ। अबे तोर नाम से चिढ़ लगथे मोला। हाँ, जानत हो भैया। पगला। ते काला सुरता करबे? अ मैं हा दिन रात तोर सपना देखत रहूं। हाँ, हाँ, ते तो। हाँ। हाँ, काला याद करथस बाबू मोर? अलहन होय रहिस तेला। अलहन? हाँ। काय अलहन बे? या, भुला गे जी। बताए जी। बाबा, ओतेक बड़ा अलहन ला भुला गे भैया। मोला सुरता नहीं, बता बे। अरे जा सुरता कर भैया, दोनों कोई नान नान रहेन अउ देवारी तिहार के दिन में भैंसी सन खिचड़ी खाए रहेन। अउ रथिया एके में सुते रहेन ना, मैं तोर ऊपर पेशाब कर देंव तो जी। तहाँ ते हा मोला रिस के मारे एक मुटका मारे, अब मैं हाथ डारे तेला ते फेंके। बेटा, बेइज्जती कराए बर कम रहिस तो अक्कल अउ ढील दे रहा है। नहीं भैया, ओला मैं एकदम सुरता करथों। सही, देख ना, कतका जान होगे तोला लेहे आए हों। ऐसे ही। हाँ। तैं का सोचे दोस्त कि मैं बस तोला याद नहीं करूँ? दोस्त, ऐसे कोई एक दिन नहीं है जिस दिन मोला याद नहीं आत होबे। सही। काबर मोर बचपन के यार, हाँ। दोस्त, संगी, साथी और मोर प्यार, यही तो हस का। हाँ भैया। ऐसे ही ना। हाँ। जब मैं गाँव में आए ना, तो आते ही पहले तोर नाम ले कि मोला पक्का पता है कि बाबूजी उहिच ला भेजही कि। सही। हाँ, देख, ते मोर सामने में खड़े है। चल ना, वो चिरई मारे जाबो। ऐसे ही नहीं। हाँ? ना धरती म हे कोनो, न कोनो आकाश मा, ना धरती म हे कोनो, न कोनो आकाश मा, ना धरती म हे कोनो, न कोनो आकाश मा। कोई लिखे कविता, कोई लिखे कहानी, ए पिया, कोई लिखे कहानी। मैं तो गीत लिखों, मैं सुन के गुरतुर बानी, ए पिया, सुन के गुरतुर बानी। के उजाला है, अंधेरी रातों मा। ना धरती म हे कोनो, ना कोनो आकाश मा। ना धरती म हे कोनो, ना कोनो आकाश मा। भैया, हाँ? दाई हे ना, बारी कहाँ होही? त सुन, हाँ। मैं बाहर में खड़े हूँ, तुरंत बला मेरे। हाँ। देरी मत करबे। आ जाना बीना धारी माँ, बैला के चढ़ैया दाई वो, आके डमरू बजा। हाँ, बीना धारी माता डमरू बजाथे कस नहीं, भैया। काय गा? देख तो कोन आगे। आई, आगे विकास। भैया। अरे बेटा, ये। या, का हो गे? छी रे, गोंधू छे मागो, गोंधू छे। काला गोंधू छे कथे, कथे? ओड़िया में कथे गोंधू छे, अउ हिंदी में काय बदबू देथे कथे तेला। हाय! बस्सात वो का जान ले संग में, मैं हर हों, मोला कहीं नहीं हे, तोला बस्सात। छी, बस्सात हे भाई। मोला तो डाउट हे। काला? तोर ऊपर। कैसे गा? ते बारी डहर काय करत रहे? ए दई, मैं हा बारी डहर सफा करत रहेंव। हगरी खोली ला। इधर ही। हाँ, हाँ। ना तो बस्सात हे। देखा तोर हाथ ला। काय? ये दई। काय गा? तोर हाथ में नारी हे वो। त नहीं रही तो मर जाहूँ बेटा। तोर नाक में बीमारी हे वो। तोला बस्सात हे कहाथँव, आजकल काय चलत हे? काय चलत हे गा? ये नहीं जानस? नहीं। फॉक्स। ये काय फॉक्स रे? फॉक्स नहीं। हाँ? फोक, फोक। अई काला कथे बेटा? Body spray. ये चेटवा तो थूक हमर ऊपर छिटकथे। वो सेंट लगा हे तेला बस्सात हे कबे बिलई नाक के। वाह, महतारी हों बेटा, महतारी ला आनी बानी के नहीं कहे गा? नहीं होस महतारी। महतारी हों रे? नहीं होस। त काय हों? दई अस। वाह। दई अउ महतारी ह काय रे? हाँ? देख तो, कैसे लदलद ले देहे धरे हे भैया ला। ये तो ई ओती के खाना पीना हे बेटा। एकदम मोटा हे ना। तो ओती के खाना पीना आनते जाते खाथे, आनी बानी के खाथे। हाँ, हाँ, बोकरा होय ले 10,000 बेचते। ये देख, ये टूरा, मोर लइका ला बोकरा कहाथस रे? भैया, बोकरा उसने मोटू वाला रहे बेचते नहीं। वाह। तोला कोन हा खाही? नहीं पहुंचे बा। देख रहा हूँ, ओकर फेस एकदम एक नंबर दिखा। हाँ, ये दई रे, ये काय गोल गोल लगा डारे, ये तो बड़े बड़े आंखें दिखत हे बेटा। काय गा? अरे वाह! काले काले मुखड़े में गोरे गोरे चश्मा। काकर काले काले मुखड़े हे? हैं? या, त एला लगा ना वो। कैसे? मस्त दिखा कमीना कपूर कस। तोला बार बार चेताथों लइका, महतारी ला उसने नहीं कहे गा। हाँ। आनी बानी के। त ओला काय करबे? येला? येला मैं नहीं पहिरों। येला तोर ददा बर राखे हों बेटा, कमा कमा के चंदवा होगे। आधा दुरिहा तोपबो त चंदवा मुड़िया तोपाही अइसा। अच्छा। ताकि सूर्य के किरण हमन ला झन पाए। हाँ बेटा। ये हा सूर्य प्लेट हे, सौर ऊर्जा वाला। चार्जिंग होही तहाँ दबा के बोर चलही। पता लगा के बोर चलही रे। हाँ, त हम मुरई जला के खाबे। मार मरारिन पीला। दे तनी। हाँ। ऐसे लगाथे। कैसे लगाथे गा? ये ऐसे। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं। नाम है शहंशाह। हाँ। रिश्ते में तुम्हारा बाप लगते हैं, नाम है शहंशाह, कहा देखे बेंदरी पीला खाती का। हरामी नहीं तो। त नहीं बेटा, तोला कथों गा। हाँ। ये दई, ये काला पहिर के आए हे रे? ये काय शर्ट दई? कहा? ये काय गा? ओला ते नहीं चिन्हे वो। नहीं। या, तोर ससुर के मुड़े हो। अबे! हरामी नहीं तो। हरामी नहीं तो। आजकल के फैशन ला नहीं जानस। हाँ, हाँ। फैशन नहीं है, फैशन कहते हैं। वो हाँ, आजकल के फैशन। आई, हाँ, फैशन का था। अब ये, अब हाथ के यहाँ का आएगा? चूड़ी, चूड़ी। वाह। अबे, ब्रेसलेट है। या, ब्रेसलेट। कहीं ना जाना ना जाना, कैसे चक चक काटा थे। खेकसी नहीं तो। वो हाथ के काय बेटा? ये घड़ी। और लाने ते काय बेटा? ये बेल्ट नहीं, ये जींस है, ये जूता है। ये जूता है, कुत्ता? ए बंटी! वहाँ पे कुत्ता। तोला देखे बिना मन मोरे, मन नहीं ते, मुड़ मका जादू। तोला देखे बिना मन मोरे, मन नहीं ते, मुड़ मका जादू। मुड़ मका जादू, जादू मारी। मुड़ मका जादू, जादू मारी। चिन्हा तो दीदी ला नहीं। आई दीदी, आई खोल ना या। दाई, दीदी, दीदी हो, दीदी। कोन चिल्लात हे रे? वो तो कोन दीदी कहा? रख पाट ला खोला तो बोले। काली बार तेल लगाए, हर बार चिल्लाए के चालू हो जा। चुप। ए दीदी, ए, काय हे? घर में का करत हे वो? ये कब जान के आ गया हो? ये घंटा हो गया, का करत हे बता तो? ओ, मैं बाटकी लोटा ला मांजत रहे हों। वो टूरा आया। ये तो मछला ला नहीं छू। अरे, एक से एक सामान आने हो तो। का? हाँ। त देव ना या। धर ना या। देव, देव। ये हमर बेग हे। हाँ ता। आ तुंहर मन के बेग। मोर बेग तो यहाँ हे दीदी। हाँ, अपन के मितानिन दीदी असन लेगे हे। आई भांटा लिस या पर्सनल मोर बर। चाही, ये दे मोर बेग बेटा। आ वो दे तोर मौसी के झिल्ली। हाँ, बने होय। हाँ। मैं तो कहा ना। काला? मौसम बदल जाही। काय मौसम? साले, हमेशा झगड़ा करवा के मन तो मोर नाइटी कहाँ हे? एमे थाबे या? इमे हाबे? हाँ। आई। ये सुंदर। गाँव। एकदम चमचम, चमचम चमकत हे वो। दे ना बेटा, पहिरहूँ रे। ये दे धर तोर नाइटी। ये का हे रे? चिरहा नाइटी। अउ ये दे मोर अंडरवियर। ये। डिस्की स्क्वाड। ये दे। पहले तो साले ला भारी ठंडा हे। तोपना रे, तोपना रे, कहाँ दिमाग खराब? अभी मैं कहीं नहीं पहने रहे। ये दई? अरे तुमन भाग में नहीं गिर जाए रहते हो। कौन गई? दे, दे, दे बेटा, दे। बिल्ला, मार के ला। दुकान कौन करी तो? अरे भांटो गिरी दीदी। तोर भांटो गिरी थी? हाँ। त ते कहाँ गिरी? मैं पार्लर गई हूँ। अरे, त ते कैसे करता रे? दुकान गिरी हो? अरे, दुकान में गेंव बेटा, उहर हे एक झन टूरी। दामती तो खराब। चुप रह। कुछ भी बोल देते हो यार। तो कैसे उसने आने? अरे दुकान में गेंव ना, हाँ। त वो टूरी कहेंव देख नोनी, ए दे तइसने तइसने सामान ला जोर दे रहे, मैं आ तो बाजार लेके, ओती नहीं आए, तब वो दे ले जा, इही धर के आ गए हो यार। अरे, आदत के लाचारी। हाँ। दूसरा के ना धर के जा। बे, साले चोरा समझ कर। तो कैसे दूसरा के ला? धोखा। हाँ, धो के खा। काला का? दादा, वो दा देख कोन आहे। ऐसे? खुश रहो, मस्त रहो। अच्छा विकास, अतेक दूरिहा ले आए, रास्ता में कोई प्रॉब्लम तो नहीं हुई? प्रॉब्लम? जेकर साथ खुद प्रॉब्लम हो, ओला का प्रॉब्लम? अबे! हाँ, वो बात में काय प्रॉब्लम? वाह। सर, एक नंबर आए हैं हमन। ऐसे? विकास। हाँ बाबूजी। तोला यूं अचानक पढ़ाई छोड़ा के बलाए के कारण जानथस विकास? नहीं तो। नहीं, तोला बताबो बेटा तो खुश के मारे नाचे लाग जाबे गाँव की। ऐसे का काम हे वो? आई, बता देना वो। विकास, देख बेटा, घर में अब तोर माँ काम बूता करे सके नहीं, है ना? आए दिन तोर मौसी ला बुलात रथे, आना बहिनी, आना बहिनी। ये सोचेंव कि अब ए घर में बहू के एकदम जरूरत हे। बहू के? हाँ। कौन बहू? विकास, मैं तोला घुमा फिरा के का बताहूँ बेटा। विकास, तैं जब 3 साल के रहे ना, तब बचपन में ही मोर दोस्त के बेटी के साथ तोर शादी हो गई विकास। हाँ विकास, मैं मजाक नहीं करत हूँ बेटा, तोर शादी ऑलरेडी बचपन में ही हो गई। ओ बाबूजी! हाँ बेटा, तो बाबूजी बिल्कुल सही बात ला बोला। ये का बोला तुम मत है? दादा, सही बात ला बोला थी ना? जब मैं लिख के एक नंबर करे हो कि घर आते ही बोले, "बेटा, तोर शादी हो गई।" ए विकास, देख बेटा, बचपन ले लेके आज तक तोर हर ख्वाहिश पूरा करे। बाबूजी, मैं देहात में नहीं, शहर में पढ़हूँ कहे, मैं तोला शहर में पढ़ा देंव। बाबूजी, मोला मोटरसाइकिल चाहिए, ले बेटा। बाबूजी, ये चाहिए, वो चाहिए, हर ख्वाहिश तोर पूरा करे विकास। ए विकास, दाई ददा तो बेटी बेटा के सबो ख्वाहिश ला पूरा करे। आज एक डोकरी डोकरा के एक ठन ख्वाहिश ला पूरा कर दे। बाबूजी, अगर कोई ख्वाहिश होतिस तो ही पूरा करतेंव। ये तो मोर जिंदगी ऊपर आन पड़े हे। हर जिंदगी के फैसला मैं खुद कर सकथों। ए विकास, देख बेटा, जिद मत कर। जिद मत कर। अगर तैं वो लड़की ला नहीं अपनाबे ना, तो सोच के देख, वो बेचारी लड़की के जिंदगी बर्बाद हो जाही। ओ बाबूजी, मोला ककरो कोई परवाह नहीं हे। रही बात मोर जिंदगी के, ये शादी ला मैं नहीं मानों, मतलब नहीं मानों। ए विकास, जिद मत कर बेटा। जिद? अरे तोर एक ठन जिद में, अरे सोच के देख, अगर वो लड़की ला नहीं लाबे, बचपन में ही बिचारी के माँ बाबूजी ओला छोड़ के चले गे, ओकर भाई बड़ा मुश्किल से पोस पाल के बड़े करे हे। सोच के देख, ओकर भाई के ऊपर का बीतही विकास। मोला काकरो कोई परवाह नहीं हे बाबूजी। हे माँ, नहीं मानों। तोला मानना पड़ेगा। नहीं मानों माँ, नहीं मानों। हमर मन के जांगर नहीं चले बेटा। अगर जांगर नहीं चले तो आप गाड़ी लेके आओ, पर मोर जिंदगी को मोला अकेला छोड़ दे। ए विकास, ते काबर इतनी जिद करत हस? काबर कि मैं, मोरो भी कुछ सपना हे बाबूजी। विकास, तोर का सपना हे? ये जैसे तो देखा वैसने तो शादी ला करबो गा। मैं नहीं करों, मतलब नहीं करों। नहीं करों। नहीं करों। तो तें सुन विकास, नहीं करों। अब तहूँ सुन वो। ये हाँ, वो लड़की ला घर में नहीं लाने ना, तो मैं जात कहूँ जहर खा के मर जाहूँ। विकास, ए विकास। तोला का होगे वो? बात ला मान जा बेटा। ए मौसी। हाँ, कैसे गा? तैं तो मोला अपन बेटा मानथस ना? हाँ रे। हमन जान से भी ज्यादा प्यार करथस। हाँ ता गा। तो जाके अपन दीदी अउ जीजा समझा कि जो विकास बोलत हे वही सही हे। अगर बोले के हिम्मत नहीं हे ना मौसी, तो उठा बोरिया बिस्तर, गेट आउट। ए विकास, ये विचार के कर। अरे वहू तो भलाई से ला कहत हे। एमे एकर का दोष हे? एला बोरिया बिस्तर धर के जा भाग कहत हस। विकास, ते बात मान ले बेटा। नहीं मानों बाबूजी, नहीं मानों। तो सुन विकास, यदि ते मोर औलाद हस ना, तो मैं भी तोर बाप हँव, समझे? यदि ते ओ लड़की ला नहीं अपनाबे ना, तो मैं भी जात हँव। कोनो मेर फांसी लगा के आत्महत्या।